अरे पियल खराब हो ना देखा है मोटर की सूची गई भी है रे उधर कौन सा रे सारा का जी काय सुतर आदर नौटंकी का करी रो का भरा त पहारा दी दुख जोता ना जोता नहीं बोला सब का जाता अरे भाई मार अभी मैं आई क्या इन नतिया देखो कि पेट भर के बाटे लेकिन बहुत बरियार बाटे नतिया मारो कि या पखड़ फेंक दे नतिया करता रो का कही राजा जी कही चाहे के बात कही बा राजा जी लेखा मुहावा मरद वाला काम हमरा करे के पड़ता चढ़ावा उतारो मरद नु काम करेला सही के चढ़ाई हमारे क्या के चढ़ाई कार्रवाई हमरा खातिर जो मान लही बैठ मार अभी हटी चल चल तारा ने मरद भेटा जी हमरो कनु त जे छोड़ के भागम नु त एतर पता लाग जे देख लियो चढ़ाई के ये बात कही कर दे बबुआ जाके दलनिया में ना सुताती भैंसिया भिरी दलानी में सुतब रे मुद पी पी के मुंह माका उतर रे हाय मुंह कई को हसी हाय अरे ना जी पानी पिए ले बनी चले धरी क्या हाय हमारा हम जाता ने दीदी भिरी सुते ले सुते पहला बैठा बुझाते नहीं भैया कहां है क्या करे आई सुतब ना हम सुतम नु कहीं सुतम नु रहो से क्या मतलब है हम जाते ने दीदी के घर में सुते हमारे गमक नहीं के सुने के हां भैया मार अभी किना है ना है कह दे नु के हम ना आई बो अरे आबो और अभी किना है हमरा नु देखी ये शादी पहले हमरा पिया पर मर भी सुते के जरूरत नहीं पिया कर हां पिया पर त मरद बरियार होला रे पवन हमरा बरियार के काम नहीं के गा सुता तो रोगा सूती हम तो सुतिए जे होतर मुंह के देवाल देने सुतब तब सुतब न त ना सुतब लइका हमर कहां बड़ा सो लइकवा अपना दादी भी सुतल बड़ा सा दादी के है हां चा सुता आराम बाटे नु सुता अभी बतियावत के तो होतर मुंह के सूती मेहरारू अब रहू मुंह आ इंजन होतरे करी गोड़ हाथ इंजन क्या कहला रे बोलम जन अब हो सुतले का हो हमार से मत बोली कहते नु ध्यान करबू का अरे का है खिसियाइल बारू जान लेबू का हो बोला हमर सुगनी है पारा लेबू का हो हां ओही पर लाग गेल बाटी पारा नहीं लेवे पारा लेबे तोरा का हाथ ना मानी ना अब नहीं कि देख कि कितना मानत नहीं मानते नु तो अगर दारू पी के होवे ना होती जब बात के बात सच्चो सुन हम जाते नहीं दीदी भी सुते सुता घुलट पलट के ये जने कहां गोइल बनी ओही बेरा के निकलल बड़न मरद ई ना कि हां चल के घरे खाना वाना खा ली तब कोनो हम काम करी बिना बुझला सुत उत जाइम नु तो कहनु कि खियौलस ना आ जाके सुत गई टाइम पसार के ये तो मरद में हम बहुत परेशान हो गइल बानी ई लड़की जा करत के दीदी तनी आगन घर बाहर दी काम करत मन बिया गुल भाई कदम से हां बा अरे भाई आई तो ई का जी पिया क्या ये करते हैं नौटंकी रही बढ़ लेना है दारू पीले बनी नुरवा हाँ पियले मैंने बोल फिर आज पी के गुल बनी दे पैसा और पी दे कहाँ से दी पैसा दे दे अभी बात कही करते देवे कि ना का तार बाबू कमा के हमारे के का देता अभी तक बाबू के नाम लेती है दे पैसा दे जल्दी लिया अरे ते कहाँ से दी दू बात तार कोले बनी तू ना कर दे तो वो देता अभी बतियावा थी देवे कि ना अरे भाई पैसा जल्दी दे अरे वो कमाते ना कि हमारे के पैसा कहाँ से देवी अभी मार दे पैसा दे हमारे अभी पिए का मन करता है पिए के मन करता लागत के दू भात तार कोले बनी बुद्धू हमारा तारे अरे उहे बात कहता नी तू कमा के ना खदे तू कमा के देता हमरा के का के भतार कोइले बनी अरे बतियावा के मोर कर बढ़िया जावे देवे कि ना पैसा अरे कहां से दे पैसा जाई कमाए हम हो दे हम जाए हम पिए अभी दे दिया जल्दी जा जाके अपना माई के करे जाओ पी ले देखा अभी मैं अरे ही ना मालिक अरे मोर आई कनो दे जल्दी अरे कहां से हम दिए इते हे भगवान हम तो कहीं से लिया तू
जाए के बा हमारा पिए आवाज की लागल बा जा तब जा तनी बहरी निकल के घुमा तनी कोनो मर्द मिलिया से बियाह करम तबे नु कर दियो तो तारा के दे हम ले के ले जो अभी माया के कर हे भगवान ने मरद से हमर करम फूट गइले एकदम बियाह क के कद ने कहां से मुंह ताए तो पी के आवत रहता खाली मुंह त लेबे कि ना पैसा हाँ रे मैं जी सबे कुछ ठीक बाटे अरे काहे के तू चिंता कर ली ना ना अब हो जाए ठीक भाई सन्नू हाँ का करे के बाटे तोरा कौन सा बुझाता के बेटी बियाह के बाटे दू कबर खाए के बाटे घर में सुते के बाटे अरे हाँ अपने में की चाहिए कोइले रहेला स ना हाँ खाना ना खा ले तू खा ले नु इतना तेल हमार करम फूट गइले एकदम से का भेल हो छोटको ठीक है मैं तेरे बाद में पता नहीं ए दीदी रोवा सब बड़ी नसीब वाला बानी जा हमरे करम फूटल बाटे अरे भइल के बाटे हम तो यही समझ के बानी के ज्यादा अपन मर्द बन पति परमेश्वर हो गेला कैसन बाड़ा ठीक है पी खा के आदमी आवेला तो आराम से सुता रहेला हमार मर्द न ते पी के आवत रोज मारत लाते मुके का कोई पैसा मांगत रहन कहां समझी कमा के देत रहन हमरा के अरे ई बतिया काहे ना उनकरा के सिखावेलू बताई तू उनकरा के समझाई तू तब नो ये दीदी रोवा से का सिखाए उनकरा के का सिखाए सुने लाने 11-12 बजे राती में आवेला सुते के मुर्दारी तो सुतेलन गुरतारी कोबो प्यार के सुख उनकर जानले बानी कोबो प्यार से ना बोलेलन तब का करबो माय बाबू जहां बियाह शादी करलन तहां रही के ना बाटे आज तो बोला ही न बानी ये दोनों देखे आप देखी दीदी बहुत हो गल अब बर्दाश्त नहीं के होगा जो दिन बर्दाश्त करतन तो ये दिन करतन वैसन दिन को मत आ जाए कि हमरा उनकरा के छोड़ के भागे के मत पड़ पगलाई बड़ू आय पगलाई बड़ू के मन छोड़ के भागबू खाली दुगो लइकन के मुंह देखो त नहीं जान जाए अब हनी के मुंह देख के जी का करबू हम लइकन ना पिए तो हम छोड़ छाड़ देती वैसन मरद के काहे वो पैसा ना से तना लेवे लन पिए खातिर जरूर ना ते सोनवा पियो तो ओकरा से संत बड़ पिए को गांव में नहीं खे हो सोनवा देवरा पतर का लइका अरे हां हो तू नहीं जाना तो ओकरो मेहरा ओकरा से नकिया के 4 महीना जाके बेचारी नहीं घर में रहल दिया ओ नतिया के करम छोड़ ना एको करम ए बार ओकरा घर पर पहुंचतनी ओकरा मेहरा रु सो रहन देतनी ना ओकरो जिंदगी में आग लगा देनी नु जब हमर ना अपने सिक्का खोटा बाटे तो दूसरे के कौ घर द्वार पर जेबू आई ठीक है कहतनी दीदी जब डांटी तब अपने के पहले कंट्रोल करी दूसरा के थोड़ी ना बोल सकता अरे सुनो ना तुम 4-5 महीने खातिर नजर चले हो सकता तो सुधर जाइए दीदी ठीक कहतनी रोगा इहो क के हम देख लेतनी ठीक बा ठीक है अपन देख लो और वाला गाला से क्या फायदा बाटे बताओ मान लो छोट बच्चा बस ओहनियो पता असर न ए पड़ी दीदी रोगा ऐसन कौन करम करे रोगा के भैया जी बहुत मानेला रहे ना तो उ सब ना पूछल जाला जा हमरे भगवान हमरे किस्मत पर लिख ले रहा अरे कहां बा रे जाते ले सलाबे खातिर कहले कहां रही का जी कहां धो देता नहीं अच्छा मेरा रो भौजा में तुमको अंतर नहीं खे जा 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 बकवास मत कर जा बकवास करते नहीं आज हमार नहीं रोज रोज पी के आने नहीं के पी आने देता जी रोआ जा अभी बकवास मत कर जा चल जा अरे पगलवा काम ना धाम कमाई के ना धमाई के रोज रोज पी के आवे के अपना रानो के मारे के जाई कि ना जा दिमाग मत कर ना तुम मार ना इतना चावल के हमरे पे मत बोल ठीक ना भौजाई ले कर नहीं खी भौजाई ले कर हां चलो टीवी जैसे रहे कोई देते नहीं हटो बाप रे बाप दू गो बड़ा जन कितना अच्छे से कमावेलन त मम्मीलन घर चला जाई लोग अभी लड़ाई कर ले अभी लड़ाई कर ले जब मेहरारू छोड़ के जाई ना मुंह में थूक के तब समझ में आई जा जा आई बड़ो बात को ही कर छाटल बड़ो बात को ही है जा मार के फूल जानी के सोधिया दे भैया कहां बड़ रे ले अरे कहां बोल रे अरे कौन मोय मर गेली सका रे अरे अरे कहाँ मारा बेबारा तो बनाई के मारा बेबारा आवे दे जाए तब मारा खोजे कहाँ बोल अरे कहाँ कहाँ मारा ये मेरा पेपर बताए हुए नहीं हर अपन जाई कि केहू जाना भी ना करी दीदी नहीं जानते खा चलो ये काम मौका बटे कॉल जाता नहीं का कोई दीदी जी इनका तो आदत है ना आदत से लाचार हो गई बड़ा ना हमारे के यहाँ ओकर माई के छोटे के फोन आई रहल का कहत रही कि कुछ नहीं घरे अब बाबू जी के पता बा कोई के पता ना रहे यहाँ तक हमरो ना पता रहे गोबर उठावे गोनिया तो अलगा खाली चलाते रहो ना लियो तो आज तो कौन बे कहां सुतल रही यही से चल गेली और वो काम में रही हम तो सुतल रही ठीक कोई लिए बल्कि चल गेलियो तब भी इनकर समझ में आई ना तो ये तरह नहीं खन समझे वाला हम वैसे इंसान ढेर पिया करके देख ले बन दीदी जी
जे पियकर रहे ना उ सुधर जाई, लेकिन जेकरा मन देखो के हो। बदमाशी रहे ना जीवन में ना सुधरी, मर के चल जी हम। जितना उ बर्दाश्त कइले बे उतना दूसर लेकिन ना बर्दाश्त कइले रहती। बर्दाश्त तो कहियो बहुत नहीं लगतिया कइले के बानी। चल देले रहती। हमनी लोग बर्दाश्त ना करती, हम तो मर जीती, फांसी लगा के तो छोड़ देती। एक तो रहता माने हर तरह से माने उठू तनी बर्दाश्त करता बालन 1.5 फुट के ओमे देखो तो ना कतनो भी तरीका से लंबे न किया हो हैं 5 फीट के ऊपर लंबाई पट्टे अब मारबो फिर भी करेला सब ना कुछ दीदी, रहल अब ना। सोहू मारेला ना एकदम जानवर जैसन, इतना ना मारे के चाहिए, इतना ना हाथ करे के का, चाहिए। मान लो अरे तो- पी के आइल बड़ा अपन जा सूता मुंह जोन करे के बा कर, खाए के बा त खा, तो अपन तो ढेर भरल है कहला ना कि पेट भरे त पोठी तीखी, यही हाल बा। जब अपन पेट भरल रहेला त मेरा रो के खाना ना दाल कर गरीब देला। घर के बेटी है त का कहता ना उनकर बर्दाश्त करो जाए दिन हो तो उतना करके रही ना आप कुछ अब भी हो बुझाई हो करके। ई देखिए हम कहत कि नहीं उतार भैया जी ना पिए जा वो पिए ना लेकिन हाथ ना ना होता लिमिट में रहेला ना, शौकिया सब पिएलन। जो बना डोला इनकर जैसन ना। हमार मर्द रहे तो ना तो अरे माई लगत नहीं का जी दिन भर एकदम पगलाई रहता है, का एकदम? का एकदम लहरा जैसन। रहो पिकियल मरे राम तो की बकरी के मुंह पिकियल बनो करे हट बाकी ना पहुंचवा वाला पी लेली है का जे तुम गम कता दा भूख खिलाल बा तू कवर सड़ल का भातवा वाला मार लेले बड़ा का कनी है खाना लियावो खाना ले आवा चिल्ला तो ऐसे रलवा जैसे लागता कि तू ही हमार मरद हवा कि नहीं लेके आवा बकवास करबू के लिए आइबू का कर लेबा का कर लेबा हमने के नरार मेहरारू ना ये अरे हमार फूल मत तो हो अरे मतिया के बेटा आंखिया खोल रे तोर फूल मतिया में आग लागो अरे फूल मत पिया फुलमती हमारा नतिया अरे ना हाँ? तो ओकरा के त मार पीट के कहां खोदर देलो नतिउ के बेटा जब तो अपना मेहर के ना भलो के गिरा के बउए जी को बैठल का कहत तू कहां बिया हमने किन कहा बिया हां जाई खोजी जाके फूल मत है कहां बारू हो जा करके जा ना के तई भावे ना कल निकरा खाती हमनी के जान जा खाना देबे जा तनी हो जिले हम अब ना होई हमारा से गलती में हरा रूप छोड़ के अरे भौजी अरे कहाँ चल मिले में हरा रुआ हमारे अब ना होई गलती है भगवान का भइल बाबूजी कहाँ में हरा रुआ हमार नइखे लौकत 2 दिन से अब लौकी 2 दिन से कहाँ गइल बिया कहाँ गइल बिया मुझे यार के तो पूछा तानी कि कहाँ गइल बिया आए इतना हाथ करके रखम कौन सीधा सीधा लड़की के तो के रही जी के रही अरे अब आए ना ना कर। पास अरे अब हमारे एगो बुझाए कुतियो ना रही एगो तो वो लड़की बेचारी रहत रही कुछ अरे बात कहाँ चल गेली हो तारा खोजत खोजत हम थाक गेली का रउआ काहे खातिर हमरा के खोजे जाई रउआ के तो और आराम हो कि ना ना वो बना लेकिन हमार दिल ना मानल त हम रउआ भी चल आइली अरे हमरो दिल ना मानत रहो रे पगली तो देख ली अभी हो इतना मानला चुरला पे बेचारी के मन नहीं के मानो हो जाई उहा के खाना दे तो कम अब ना की होइली हां आ भइलो का छुटको अब ना करब हां दीदी गोल लागत नहीं खुश रह कैसे कैसे रास्ता याद आ गेलो हो आई ना का फिर मरद की याद आ मन ना गेलो मानल जान जाई अब अब ना देखला मुंह पर झुराइल बाटे अरे दूसरे भाभी, के खाना अब- मिलल ता भूख लागल बा तो सब खा पहले कान धो के उठ बैठ करे के आज के बाद दारू ना पी हम कोनो गलती ना कर अरे अब ना करब अब ना अपने करब। भौजी के सामने कर ए भौजी देखा करे उठ बैठ तब ना जनाब अब ना करब अब गलती ना उठ बैठ करे करब में कौन लाज लागता चल उठ अरे अब ना करब जाए तो अब ना करब हो गेल माफ कर दब ठीक बा ठीक बनू जा ए छोटू जा जाके खाना खिला देखिए अब तू खा ले 2-3 को खा ले संग ही खा ले दोनों जा हां चली चल कैसन दोबारा के जो गोल बानी अरे दोबारा आ जाए 2 दिन में हम 3 दिन में दोबारा आगू नहीं तोन त लागत के एकदम पेनी में तो चल ना बा फेंक देले पानी और क्या हो फेंक दिल बानी हम तो चल गोल बा गांव त लागत के एकदम देवाल में चल गोल बा अरे चल आओ चलू हेनिया एही के रख बानी जब इहो बात कर लिया कि रौरे मुंह देख के दीदी आवत नहीं रौरे बात सुन के ना तो उनकर मुंह देख के ना हमार तन की जाए हम जानत नहीं की चाहे तो ओहू भागे तुम एक हो जाता न तू पियल छोड़ दे तो अब का चाहिए कर बेसी हो सही है ना बात बा हम बाहर तो रही दीदी खा के रो बाहर देखली हारो ओता सोचनी है कि पूछी कि का बोइला